छाड़ी भाई मेरे साथ एक गेम आ गया भाई मैं ऊपर चढ़ूंगा गेम जीतेगा आजा भाई एकदम आजा Triple kill. Need equipment. କିଛି ଜାଗା ଅଛି କି ଏଠି ଦି ଜଣ ଲୁଚି ପାରିବେ First blood. ଏତେ ବଢିଆ ଗଲା ये अब दौड़े ओहो उठे दे नाई एटा मु निजे किनथिले Need equipment. मिला उठे दे देले आम छोट खाइदा एटा दरकार चले गरे होई को जल्दी गाइस First blood. रेडी आसा की हेल्प दो भाई Follow me. Double kill. एमती साथी की खेलिया सब बेस्ट बड़ी भाई यार कितनी आगे जाएगी दी जोड़ मुझे करती यार Double kill. बढ़िया ही था फाइनल कौन हम
ଦେଖାଯିବ। ତ ଭାଇ କାଏ Need equipment. Need equipment. ଏପଟେ ଯିବା। ଆରେ ଭାଇ ସବୁଠୁ ମିଶିକି ଯିବା ଭାଇ, ମିଶିକି ଯିବା, ମିଶିକି ଆସ ଭାଇ, ମିଶିକି ଗଲେ ସବୁଠୁ ବେଷ୍ଟ। କୋଉଠି ସେଠି ସେଇ କୋଉଠି ଜଣେ ଆସରେ ଭାଇ ଆସ। ଆରେ ଭାଇ କି ଆସର ଭାଇ, ଆସ ଭାଇ। लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए। ओके बाय बाय।